सुनै कम छ की अपन धुन में रहै अच्छा छ अच्छा अच्छा सुनै कम छ की आय ई जगह के खाली कर है ओतऽ जा। अच्छा, दुनू ला लेल हो, दुनू ला लेल हो। कहै छै ई जगह राजकुमार के जी। खाली करो। अरे भैया, 2 टका कमे दिहो जाने। सुनै कम छ, उठा त खर हुआ। ई जगह तोरा बाप के चाप के त दुकानदारी करै छ। अरे हे हो, नगद नहीं छ ने, जान पे फोन कर दियो, हमर स्क्रीनशॉट ले ने ले। सुनै कम छ तू की? की बात? ई जगह तोरे छियो। की कहै छै ई? हे हो, अरे भैया नहीं छो त हरिणीये के खाता में डाल दो। कहलिया ई जगह तोरा बाप के चाप के त दुकानदारी करै छ। खाता नंबर नहीं जानो छो, सीएसपी के चे हो, सीएसपी बैंक के, जकरा पंजाब नेशनल कहै छो। ए सुनै कम छ की? भैया कनिटा पी लेलियै या बेसी आवाज कम आबै छै कान में, बोलो। ई जगह तोरा बाप के चाप के त दुकानदारी करै छ। आँ? बाप रे बाप, तखनी से यह सब बात कह रहा हो। कहबा ने ई जगह हमर छियै, तू हे ओतऽ जा। बाप रे, ई तऽ बहुत गारि देलकै ने हो, अंधुन करलकै या, बाप दादा सब के उपटलकै या। ई जगह के खाली कर, जा तू ओतऽ दुकानदारी कर। एक बात कह दै छी भाईजी। की? बड़ा बढ़िया भगवान शरीर से मांग देलकै ये। हाँ। आ भैंस के दूध खाइ छौ, चर्बी मोटा गेलै ये। आ की कहै छै से कुर्ता पजामा लागै छै कोनो विभाग के नेता छौ की? हेने सुना, ओते भाषण बहाना के छोड़ो, ई जगह हमर छै, हमे तऽ दुकानदारी करबै। हे हो भैया। हाँ। देखे में लागै छौ भला आदमी सन के, तऽ भला आदमी वाला काम करे, कथी ले डोम धरकार से मुंह लगा। हेने सुना, हम एते दुकानदारी करल नहीं देबो, तू हे ओतऽ जा, हे ओतऽ। क्या बेर फेंकलकै ये? खाली जे पता देखियो सब आदमी पंचायती करे पड़ता। वने ओकरा की प्रचार छै, जगह छै हमर। क्या बेर फेंकलकै ये? 2 बेर। भैया 3 सिटी में ट्रेन निकल जाय छै, 1 सिटी बचल छै भैया, चाहे यात्री चढ़े या नहीं ए, नहीं भाप चढ़े। मारते हैं नहीं तो। डोम धरकार के है हो कहे छै, डोम धरकार के कौन नीचे कचा निकल। ए, चल जगह खाली कर दे, खाली कर जगह, ओने जो। भैया पुरस्कार को चलेंगे आप भी भगवान के दरबार में। सौनक के बासी बिजल ठाकुर के पोता मनीष कुमार, इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 21 रुपए का पुरस्कार है। जय हो नाम श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। भाईजी। हाँ। देखलो न तोरा के देखने जाय छो ने। आ ठीक से तू हर जाई, जगह एक हमर बात छियै। कह दै छियै भैया हो, तू भला आदमी जकाँ लागै छौ, तोहर इज्जत करै ए, छियौ। कोई इज्जत नहीं, ई जगह हमर छियै। या एकरा भैया भैया कहै छै, एकरा सन एकरा होइ छै हमरा सन। अरे अरे ए चल निकल, जल्द जल्दी हमारा यहाँ से निकल। जल्दी ठीक से हट। भैया आ जे एकरा पानि चढ़ा रहलै या मारि कला उ रहता है, उ जे पानि चढ़ा रहलै ये, एकरा जे पानि चढ़े लागतै तऽ उ भागतै। हेने सुना, हमे कहै छियै तऽ नहि देबा दुकानदारी करे ला, हे ओतऽ जा, हे ओतऽ। क्या भेलै? 3 भए गेलै ये। ए हो भाईजी। हाँ। ए हो ए भाग तोरी ने त ए बा देख, तोरा राज में बैठल छ, तोरा से एकरा उठा के ओना के फेंक द। एक बात कहै छियौ। की? हमरो उठा के भगा देलहो। हाँ। कोनिया के 1 बेर ने 3 मरतबे फेंक देलहो। हाँ। हमरा हरिणिया के उठा के टेब होते। किया हरिणिया तोर कलेक्टर छै की? ए हो भैया, डीएम के पावर छै। भाग, हमरा लग कोई डीएम काम नहीं करता। चलेगा उठ, ए भागे। चल उठ। हाँ। भैया ऐसा बड़का और कोनो बेइज्जती है छै? हमरा आर के इज्जत छै ने हो। ए रे डोम धरकार के कोनो इज्जत प्रतिष्ठा नहीं। डोम धरकार के कोई इज्जत नहीं। अच्छा एगो बात कहै छै, बाजार में जे एना करल हो एकरा, हाँ। तोरा शर्मो भेलक कनिटा? ई जगह हमर, हमरा जगह पर दुकानदारी क्या केली? हाँ? पागल आर छी की? देव हाथ क्या देली? मर जगह हमर री। तोरा बाप के छियो। है है ए सुन, अलग भाग के गप कर। अमन अमन सरस्वती माँ भगवती माँ सरस्वती माँ। सरस्वती माँ भगवती माँ नहिल माँ नानी के नानी के नानी के मनसा दिया ने पूरा सरस्वती माँ। हे हो, टका दे वाला के तो सरस्वती माय के कल हो पूरा दी हो मनसा। अरे एकर मनसा हम भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार आप है जनकर्ता महोदय, इनकी तरफ से आप है जनकर्ता महोदय बिंदेश्वरी शर्मा, इनकी तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 101 रुपए का पुरस्कार है। दानी दाता की मनोकामना को भगवान पूर्ण करें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय। हे हो। ए मार दे नेतन तोरा मार दे जा चक्र भगावल हो। ए सुन, हाँ। तोरा के से निकल के जा। हे हो। ए निकल अरे ए हे निकल हे ए निकल है निकल है। एकरा ई मार खिया देते, पंचर होय वाला मार खिया दे छै। ए! आ एकरा ज्ञान के कमी छै हो। हमर जगह छै, हम हमर जगह पर दुकान। अरे अरे भाग, अरे हमरा जगह से भाग चल। जलानी से तू अलग भाग करो, तोरा हमने बात कुछो कह। तू मर्दाना छी त मर्दाना तरक रहो। चल उने, चल उने। भै मार दे नेतन। मर्दाना छी त मर्दाना तरक रहो। जलानी छी त जलानी तरह रह। स्वामी एना जे मारे छी ने। अलग भाग के बात कर। ठीक है जो ये जगह से। हेने सुन। हाँ। तोरा आर के कह दे छियो, हेने सुन, लेकिन ये बात ककरो कहिए न। जा भाजी। हमें जा रहल छी, ई बात ककरो कहिए न। बोलो ई की बोल के जाइ छै? कहै छै ककरो कहियो नहि। हैं? मार के बाद देखलो मन ठंडा भए गेलै ने। तोरा आर के बढ़िया लोग सब परे लागे छौ, नहीं त मुड़िए मचार देतै। या आबा ने ते बाबू, एते आबा एक बेर। बाहर। ए सुनो, तोरा आर के बोलो अपना से मार खेलकै कि ई खेलकै या या खेलकै ने? अखन जाही ने सेवा करिए। ए हो। हाँ। हमरा सनक मर्दाना तोरा महिला के जब पैर लाग जेता त हां। अच्छा ठीक छै हरिनिया, चलो डगरा कोनिया बेच ले छै। बेचो स्वामी। अत बेचियौ ये हे ये बेचियौ। ए होय साथी ए हरिनिया। स्वामी। हाँ हरिणिया। चिकरो स्वामी चिकरो। ए डगड़ा डगड़ा डगड़ा, ए कोनिया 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 कनिया कनिया, की बात भेल तोरा? तोरा कोनो दिक्कत आर भेल की? अपन बेच तू। ठीक है, तू तू अपन बेच, हम अपन बेचे छी। हे हो भाजी, हमरा के दाम 100 टका, बगल वाली के फ्री। और ये आप है भगवान के दरबार में राजकुमार हेमपुर। आप है भगवान के दरबार में राजकुमार बाबू हेमपुर के रहने वाले हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 100 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, दानी की मनोकामना को भगवान पूर्ण करे। दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय। हरिनिया। दान का कना हो भैया, दान का कना कि हम नाम लिखलिए दान का कना। दान का कना ओ भैया, दान क्या कना कि हम नाम लिखलिए दान का कना। 100 रुपया से नाम लिखलिए, नाम लिखा के भाग जगलिए। भाग जगा के ना ओ भैया, भाग जगा के ना कि हमें नाम लिखलिए दान का कना। हाँ। हाँ हरिनिया। तू अपन तू बेच, हम अपन हम बेचबै। ठीक छे हरिनिया। ए डगरा डगरा डगरा। और ये आप भगवान के दरबार में जमकर्ता महोदय भीमदश्री शर्मा बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ भगवान के दरबार में 100 रुपए का पुरस्कार भेजे हैं। दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दानी की मनोकामना को पूर्ण करे भगवान, जय हो, समस्त परिवार की जय हो। तो हर महिमा अपार गुणगान संसार, तोहर महिमा अपार गुणगान संसार, तोहर महिमा अपार गुणगान संसार, तोहर महिमा अपार गुणगान संसार। दानी दानी बताया दिखावना ए धर्म राज बाबा, ए धर्म राज बाबा दानी दानी बताया दिखावना। ए धर्म राज बाबा तनी दानी पदाया दिखावना। तोहर भक्ति जे हमे गाबै छिया, तोहर भक्ति जे हमे गाबै छिया, तनी दानी के मनसा पूरा बना। ए धर्म राज बाबा, ए धर्म राज बाबा तनी दानी पदाया दिखावना। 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 ए धर्म राज बाबा तनी दानी पदाया दि हरिनिया। हाँ स्वामी। आइ लागैए सवेरे सवेर खटखट भए गेलैए। आइ डगरा कोनिया नहि दिखत हरिनिया। छिकरू हमें छिकरू, अपन अहाँ बेचू, हम अपन हम बेचबै। ठीके छै, हम बेच लेबै। ए कोनिया ला कोनिया, ए कोनिया कोनिया कोनिया, ए डगरा डगरा डगरा। ए हो भाजी। की हो भाजी? हमरा के दाम 100 टका, बगल वाली के फ्री। आइ ककर भैया, फ्री? बेचबो करह तबो जा, नहीं बेचत तब जा। केकर फ्री? बगल वाली के फ्री छ, फ्री छ। भैया आइ बाजार में सबटा घून लगबे आबै छै, बुझलो ने? एक तऽ भोरे भोर खटखट भए गेलैये, फ्री के जे सुनलकै आब कोइ दऽ कऽ दरबर देने हिलैये। ओते कहै गप छै के छोड़ो। कोन छ फ्री? ओते गप के छोड़ो, केना देबह से बता। कथी? एने या एने एने। बड़ा है, बड़ा हरबर में छे बियाह छै एकरा केना? की बात छ? पहले बतवन केना देबह? कथी? कलिया। केना देबह? नापि दिअ। वएह तरह से पूछै छी। की ए हो। रेट देबह ई बतेबह ने? एकरा के भेजलकै रे बाजार? घरबैया बुड़बक रहे। एने सुन ले। बोल। की से कहलकै लै ले? की से कहलकै? ए हो, डगरा कोनिया कोनिया डगरा। सबसे पहले सुनो। हाँ। एगो हमर घरवाली रहे। अच्छा। पाबनि रहे। अच्छा। सुनल? कौन? अच्छा अच्छा, बुझ गेलै। लबा भुजै ले जेबह? हाँ। अच्छा अच्छा। हरिणिया, ई लबा भुजै ले ससुरारि जेतै, एकरा दियो एगो छिपना ले ले, छिपना। छिपना। हाँ, एगो कोनिया ले ले। हाँ। एगो डल्ला ले ले। हाँ। बुझलो ने? जा, 200 टका दए दियौ। 200? हाँ। 200 केकरा कहै छै? की करबै एकरा, हमरा तऽ समझे से बाहर छै। ए हो, कोन गाम में ससुरारि छ? कोन गाँव में? हाँ। भतखरा में। एगो बात कहै छियौ, एना बुड़बक जा ने, ओकरे भेज दिहो। ओकरा भेजबै? हम बुढ़वा कार छियै? अच्छा बोलो, तू लेबो लेबो तऽ ले, जल्दी जा। लइए ले नहीं लिए तऽ। दहो ने, 200 टका दहो। 200 टका? 200 नहीं देता, 100 में दबहो। 100 में दबह तऽ दह, लए कऽ चलि हे, ई जेबै। बड़ा लबर लबर करै छै, बेचै छियै हमे ने। ए। स्वामी। हाँ हरिणिया। फ्री के नाम पर दरबार दाग के साम। आइ लागै छै बाजार में बाबा खाली कुत्ते बिलाइ पहुँचलै, इंसान आदमी नहीं पहुँचलै। अत बेचियौ ये। हे बेचियौ। हे साथिये हरिणिया। हे बेचियौ ये डाकरा ये कोनिया ये या। सदा भवानी दाहिनी आहो सन्मुख रहे गणेश, पाँच देव मिल रक्षा करे, आहो ब्रह्मा विष्णु महेश सिया। बड़े राम चंद्रशंकर जी उमा। हे माँ सरस्वती, आहे निज करू कल। ते मोर सिया बरना चंद्रशंकर जी उमा राम नाम जपते रहो आहो धरे रहो मन भी काली आरिये औसी रघुवीर सिया बरना चंद्रशंकर जी माँ। महावीर जी। हाँ बाबा। हे हो महावीर जी, पटनापुर में महावीर जी जात के हरिडोम जजमान बसैया। हाँ बाबा। हे हो महावीर जी, सुतो घरी हरि नाम जपैया। ई धर्मराज बाबा के रात दिन गुणगान करैया।